बलौदा बाजार कसडोल जिला के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष पद के दायित्व जेकर पास हे, भूपेंद्र सेन भाई, जौन टोपा गांव के रहइया हे, आपे के जिला के, मैं उनला माइक में आमंत्रित करत हौं, आके अपन जौन मेहनत हे, परिश्रम करे हे, ओकर बारे में हमला अउ आप ला बतावय। भूपेंद्र भाई, माइक में आओ। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, बोलो छत्तीसगढ़ महतारी की। जात पात के करो विदाई, जात पात के करो विदाई। ए माटी में तिलक करो, ए माटी में तिलक करो, ए माटी मा बलिदानी हे। वीर नारायण सुनाखान के भुइयां दियोरपुर बाबा घासी हे। ए माटी के तिलक करो, ए माटी मा बलिदानी हे। सबसे पहली मैं कसडोल के पावन भुइयां ला प्रणाम करत हंव, जेन ह हमर पूरा छत्तीसगढ़ ला दू महान रत्न दे हे, बाबा गुरु घासीदास और शहीद वीर नारायण सिंह। और छत्तीसगढ़ महतारी के आजादी में, छत्तीसगढ़ महतारी ला आजाद करइया जम्मो सेनानी मन के मैं चरण छू के प्रणाम करत हंव, जय जोहार करत हंव। जैसे यशवंत भैया दायित्व दे हे कि हम कैसे कैसे करके कार्यक्रम ला करे हन, तो ये कार्यक्रम में अपरोक्ष रूप से बहुत झन सहयोग दे हे, मैं जम्मो झन ला धन्यवाद देवत हंव। ए कसडोल में हमन अतका दिन ले रहे हन, लेकिन हमन ला कभी ये एहसास नहीं होइस कि हमन घर से बाहर हन। तन, मन और धन से पूरा कसडोल के वासी मन हमन सहयोग करे हे। एकर सेती एकर मन के प्यार मिले हे और अतरा गुंडागर्दी होए के बावजूद हमन दू झन, तीन झन, चार झन, बोसू भैया हे, चंद्रकांत भैया हे, रघुनंदन भैया हे, हमन इकर मन के छाया में, वो लाज में हमन आराम से रहे हन, तो बहुत अच्छा सहयोग और समर्थन मिले हे। लेकिन एक बात मैं सोचथन, इतना पवित्र पावन भुइयां में जब अतेक अतेक महान जन्म ले हे, तो लेकिन इही जिला में दू झन जबर परदेसिया हे। कसडोल में गौरी शंकर अग्रवाल और हमर भाटापारा में शिव रतन शर्मा, ये दूनों झन भारी उकेल करत हे। तो यही चीज हे, हमर पुरखा मन अतका संघर्ष करिस हे, अतका बलिदानी दिस हे, लेकिन हमन ओकर संघर्ष नहीं पहचानेन। हमन अपन वोट के अधिकार में ओकर संघर्ष ल भुला देन। इही आज परिणाम हे, हमर जल जंगल जमीन छीने के बाद हमर जान ला छीनत हे। अगर हम भविष्य में सचेत नहीं होबो, तो हमर सब कुछ निछावर हो जाही, हमर सब कुछ ला एमन ले लिही। हमर जिला में एक परदेसिया मन के बहुत आतंकवाद हे। मैं दू चार ठो अउ एमा जोड़ना चाहत हंव। बहुत दिन पहले एक बीजेपी के मालती बंजारी से, आज तक से ओकर मर्डर के कुछ पता नहीं होए। हमर भाटापारा में एक मनीष टंडन भाई के मृत्यु होए, ओकर मर्डर होए, ओकर हत्या होए, आज तक से पता नहीं चले। और एमा स्पष्ट मैं बतावत हंव, पूरा का पूरा हाथ एमा पूरा परदेसिया मन के हे। तो पूरा छत्तीसगढ़ एमन चारागाह बना दे हे। छत्तीसगढ़ एमन कुकरा बोकरा समझत हे। एमन शराब के साथ साथ शराब से ज्यादा एमन ला सत्ता के नशा चढ़े हे। तो अवइया 2018 में एमन ला जेन सत्ता में चढ़े हे, वो मन ला नीचे में उतारा। एमन ना कोर्ट से डरे, ना वोट से डरे। आप मन से निवेदन हे, एमन ला वोट के चोट से हरा, ये आप मन से निवेदन।